जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज के मोर मिनी ब्लॉग में आप सबके स्वागत है संगवारी हो। तो मैं हा आज लेके आया हूँ पुटू साग के रेसिपी, जो हमर छत्तीसगढ़ के अनोखा सब्जी आवे है ना। तो संगवारी हो, तो चलो आप मन ला दिखाता हूँ आज मैं का का सामग्री डालहूँ, जो हमर मसाला के तौर पे हवे। आप मन देख सकत हो संगवारी हो, जो भी सामग्री मैं ह डालहूँ, वो चीज आप मन ला दिखा दे हूँ संगवारी हो। तो अगर आप मन ला आगे बनाना होही तो ये सब चीज ला देख के बना सकत हो। नाम तो आप मन जरूर जानत हो संगवारी हो, जो जो सामग्री है ओकर है ना। तो आगे मैं ये सब चीज के नाम बताहूँ संगवारी हो। तो सबसे पहले आप मन ला बता दूं कि ये सामग्री मन ह हमर घर में अवेलेबल होथे संगवारी हो, है ना। तो चलो हमन अभी रखथन, अब कढ़ाई गरम करथन। तो मोर गैस हो चुके हे रेडी संगवारी हो। अब गैस ला रेडी हो चुके हे, ओमा रखूँ मैं कढ़ाई। और खाना बनाए बर सबसे पहले तो हमन ला कढ़ाई के ही जरूरत पड़थे संगवारी हो, है ना। एमा तो कोई बात ही नहीं है। फिर एमा मैं डालहूँ तेल, तेल गरम हो रही संगवारी हो, ओखर बाद जाके मैं हा डालहूँ एमा सब चीज, जो सामग्री हवे ओमन ला धीरे धीरे करके। आप मन कमेंट में बताओ संगवारी हो, अगर आप मन ह कौन कौन खाए हव पुटू की सब्जी। मैं ह तो खाओ नहीं, लेकिन बनाए हो तो जब मैं बनाया तो मोला बहुत ज्यादा अच्छा लगिस हे संगवारी हो, तो है ना, तो मैं भी थोड़ा टेस्ट कर लिया। तो चलो आप मन ला सबसे पहले बताता हूँ, एमा मैं जीरा के तड़का लगाया हूँ, ओमा डाले हवं मैं हा सरसों, ओकर बाद डाले हो संगवारी हो, वह सबसे राजा और सबसे निराला मसाला, मतलब लौंग और इलायची, मतलब बोले जाथे संगवारी हो, जैसे मसाला के राजा है लौंग इलायची। हमर छत्तीसगढ़ी में तो मैं यही मानता हूँ कि कुछ भी चीज अगर डिश बनात हन, ओमा लौंग इलायची नहीं डलिस, तो सब्जी के टेस्ट बहुत, मतलब कि फीका लगथे संगवारी हो। ओकर बाद डाले हूँ मैं तेज पत्ता, ठीक है। ओकर बाद डाले हूँ संगवारी हो मैं एमा कूटे हुए लहसुन, लहसुन की सुगंध, ओहो, पूछो मत संगवारी हो, का गजब के। ओकर बाद डाले हो प्याज, प्याज डाल के संगवारी हो थोड़ा से लाल लाल होत ले भूंजे हवं, जैसे कि आप मन देख सकत हव वीडियो के माध्यम से। तो संगवारी हो, आप मन जैसे कि प्याज डालहू, तो प्याज डालते ही, का बोलथे, सब्जी वब्जी, टमाटर वमाटर मत डालहू संगवारी हो, काबर कि ओला थोड़ा से लाल लाल होन देखू, थोड़ा से ओला लाल होते तक ही भूजना, ओकर बाद ही और कुछ सामग्री ला डालना है। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला बता दो, मोर सामग्री सब चीज, जो चीज मसाला डालना रहिस हे, वो सब जल चुके हे। ओकर बाद जो मोर प्याज रहिस हे, वो थोड़ा से रेड रेड हो संगवारी हो, ओकर बाद जाके मैं टमाटर डाले हवं। और टमाटर ला देख सकत हो, कितना सुंदर दिखत हवे। टमाटर डले के बाद जो सब्जी के रंग आथे, वो उभर के आथे संगवारी हो, तो बहुत प्यारा लगत हे नजर, मतलब देखते ही जितना सामग्री डले हे, ओमा सबसे ज्यादा अच्छा लगिस हे टमाटर जब डलिस हे संगवारी हो। तो जो जो सामग्री डाले रहे हो संगवारी हो, मिर्ची, हल्दी और का बोलथे नमक और ओमा डाले रहे मैं ह धनिया पाउडर और थोड़ा से स्वाद के लिए मैं डाले रहे हूँ संगवारी हो ओमा गरम मसाला। तो जब तक के गरम मसाला नहीं डालबो संगवारी हो, तब तक के स्वाद नहीं अच्छा लगे, है ना। तो वैसे ही मैं थोड़ा से ओमा गरम मसाला डाल दे और एला मैं गरम मसाला डाल के संगवारी हो थोड़ा से भूंजू। ओकर बाद आप मन देख सकत हो हमर पुटू ला मैं ह पूरा छिल छुला के रख चुके हवं और ए तरफ धो धुआ के रख चुके हवं। अब एमा जाही हमर पुटू ह, है ना। तो देख सकत हो कितना रंग बिरंगी जो हमर मसाला बने हे संगवारी हो, ओमा हमर व्हाइट व्हाइट पुटू जावत हवे और हमर छत्तीसगढ़ के शान ला बढ़ावत हवे। वाह, क्या गजब हे संगवारी हो, है ना। तो मैं ह जो स्लो मोशन में आप मन ला बतात हूँ संगवारी हो कि मोर माध्यम ये है कि हमर पुटू सब्जी ला ऐसे बनाए जाथे। और जल्दी जल्दी से बताहूँ संगवारी हो कि आज के मोर मिनी ब्लॉग में 1 मिनट के जैसे मैं मिनी ब्लॉग बना दूँ तो वो मा बहुत कम हो जाही संगवारी हो समय ह, है ना। तो आप मन देख सकत हो कितना प्यारा नजर आवत हे हमर पुटू के सब्जी ह। तो आप मन ला भी थोड़ा बार बार, बार बार, बार बार देखे ल पड़ी का बताइस हे दीदी ऐसे करके। तो मैं एकदम थोड़ा धीरे से बतावत हूँ आप मन ला कि आप मन भी देख लो और ऐसे बनथे सब्जी ऐसे करके, है ना। तो एला मैं ढक के रख देता हूँ 5 मिनट, ओकर बाद जाके मन खोलबो। तो ये आप मन देख सकत हो 5 मिनट के बाद मैं ह ढक्कन खोल के देखे हूँ तो वो थोड़ा पक चुके हे संगवारी हो। एकर बाद मैं ह डालू एमा पानी, पानी 1 गिलास डाल दूँ, 1 गिलास से ऊपर भी डाल देबो, थोड़ा सा पकी, काबर कि पुटू थोड़ा पके म, मतलब थोड़ा पके म समय लेथे संगवारी हो, मतलब लचीलापन रहिथे ना वो मा, तो वो पके म थोड़ा समय लेथे। 1 गिलास पानी डाल के मैं ढक दूँ, ओखर बाद जाके मन देखथन कि कैसे बने। तो चलो संगवारी हो, अब खोल के देखथन सब्जी ला कैसे बने। वाओ, सब्जी के रंग ला आप मन देख सकत हो संगवारी हो, वो कितना प्यारा दिखत हवे, एकदम सुंदर, है ना। तो सब्जी देखे में ही कितना प्यारा दिखत हे। एमा अब जाही धनिया के पत्ता। तो जब धनिया के पत्ती ह जेमा जाही संगवारी हो, तो एमा अउ चार चांद लगा देही। तो ये साग ह अउ इतना प्यारा और सुंदर दिखे लग गे। त ऐसे बनथे हमर छत्तीसगढ़ी पुटू साग ह संगवारी हो, जेला इंग्लिश में बोलो जाथे मशरूम, है ना। तो एला सब तरफ ही खाथे संगवारी हो, जरूरी नहीं है कि हमर छत्तीसगढ़ में, लेकिन हमर छत्तीसगढ़ में ये प्रकार से पुटू मिलथे। तो हमर छत्तीसगढ़ में ऐसे टाइप के साग बनथे, है ना। तो चलो एला अब कटोरी में निकालथन अउ अब सबला परोसे के टाइम आ गे संगवारी हो। तो आप मन देख सकत हो कितना प्यारा दिखत हवय। और थोड़ा से लुक लाए बर मैं ह एमा अउ ऊपर से धनिया की पत्ती डाल दे हवं, जो अउ प्यारा दिखत हवय। सोने में सुहागा ऐसे कहिथे ना संगवारी हो, वो वही हवय। तो हमर पुटू साग तो बन चुके हवय। और आप मन ला कैसे लगिस हवय, कमेंट करके जरूर बताना, ठीक है। और कौन कौन खाए हो पुटू के साग ए बार, ठीक है, तो वहू ला कमेंट करके बताना, ठीक है संगवारी हो। तो लाइक कर देना, कमेंट कर देना और शेयर कर देना। मिलथन आप मन ला एक नेक्स्ट वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।